Tobacco use leads to cancer, heart attacks, lung disorders, and other deadly diseases. बिभ्रदोर्भ्यं गुडारं मृगमभेवरो सुप्रसन्नो महेशां सर्वालङ्कारदीप्तां सरसितनिलयो अध्युधर्मादवसादिभो मुग्धावरागमदरसितदाविद्युपावन्द षट्घोडीरघोडीरोष्कालदुङ्गमौलिं देशम्भुमापतिं सुरगुरं वन्दें जगल्कारणं वन्दे वन्नकभूषणम् मृगधरं वन्दे वसुनां पतिं वन्दे सूर्यसाङ्गवग्निनयनं वन्दे मुकुन्दप्रियं महादेवाय नमो नमः ॐ स्थिराय नमः स्वामे नमः वराय नमः वराय नमः ॐ सर्वात्मने नमः सर्वविद्यादाय नमः सर्वशिवाय नमः ॐ सर्वगराय नमः भावाय नमः അവളെന്താ വരാത്തെ? ओम सर्वांग्रीक्षणाय नमः सर्वभूतघराय नमः प्रवर्ते नमः ओम सर्वग्राय नमः भावाय नमः जने नमः कर्मणे नमः सिगंधिने नमः ओम सर्वांग्रीक्षणाय नमः सर्वभूतघराय नमः प्रवर्ते नमः ओम निवर्ते नमः निराय नमः शाश्वताय नमः ध्रुवाय नमः प्राणवासिने नमः ओम भगवते नमः गजराय नमः गोजराय नमः अर्धनाय नमः अभिवन्द्याय नमः आगर्मणे नमः तपस्विने नमः भूतभावनाय नमः उत्तमविष्णुचन्द्राय नमः सर्वलोकप्रजापते महारूपाय नमः मघाय शुद्धे महात्मने नमो नमः या देवी नामजातस्या चित्रनक्षत्रजातस्यां सरस्वदोषदुर्गां शत्रुमारणदोषसंहर संहर विद्यो मोदय मोदय आयुरारोग्यमैश्वर्यं विद्या विद्यमित्युत्सुतं विश्वकार्य ഇതിൽ ഞാനൊരു മയിൽപ്പീലി സൂക്ഷിച്ചു വെച്ചിട്ടുണ്ട്. ഇത് പ്രസവിച്ച് 2 ആകുമ്പോൾ ഞാൻ നിന്റെ സ്വന്തമാവും. മയിൽപ്പീലി പ്രസവിക്കുവോ? അയ്യോ തുറക്കല്ലേ, ആകാശം കണ്ടാൽ മയിൽപ്പീലി പ്രസവിക്കില്ല.
പോണു. നിക്കില്ലച്ചു, ഞാനും വരണു. എന്തായി? ഒന്നും ആയില്ല. ഇന്നലെ ഞാനൊരു സ്വപ്നം കണ്ടു. എന്ത് സ്വപ്നം? എൻ്റെ ബുക്ക് നിറയെ മയിൽപ്പീലി കുഞ്ഞുങ്ങൾ. വാ കയറ്, ഞാൻ കൊണ്ടാക്കാം. അയ്യോ വേണ്ട, ഞാൻ പോണു.
സഖാവേ, പാർട്ടി ഓഫീസിലേക്ക് കാണില്ലേ? ഉണ്ടാവും സഖാവേ. മയിൽപ്പീലി തന്നോളം 3 പ്രസവിച്ചു. പക്ഷേ മയിൽപ്പീലി മാത്രം ഒരുപക്ഷെ അവളെന്നാ മയിൽപ്പീലി തന്നപ്പോൾ മാനം കണ്ടതാകാം. ഹായ് മയിൽപ്പീലി. ആ ബുക്കിങ്ങിതാ. അയ്യോ തുറക്കല്ലേ, ആകാശം കണ്ടാൽ മയിൽപ്പീലി പ്രസവിക്കൂല. അയ്യോ തുറക്കല്ലേ, ആകാശം കണ്ടാൽ മയിൽപ്പീലി പ്രസവിക്കില്ല.